सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुनगुनाई ठंडा के बीच महाराष्ट्र के राजनीति एकदम से गर्मा गए। आंख बंद डिबिया गायब वाला कहो साबित हो गए। कल महाराष्ट्र के राज्यपाल देवेंद्र फडणवीस के मुख्यमंत्री आउ अजीत पवार के उप मुख्यमंत्री के शपथ का दिलौलन एकदम से मामला गर्मा गया। अब मामला देश के सर्वोच्च न्यायालय में लंबित है, जेकर सुनवाई आज 3 गो जज मिल के करता। एनसीपी अजीत पवार के विधायक दल के नेता से बेदखल करके वो जयंत पाटिल के विधायक दल के नेता बनौलक। एनसीपी के पूरा कमान शरद पवार अपन हाथ में ले लेलक। एनसीपी का दावा है कि उनका कुल 54 विधायक में 48 विधायक उनका भी हाथ। सभे एनसीपी विधायक के मुंबई के एगो होटल रेनेसांस में रखल गए है। वहीं शिवसेना के सभे विधायक मुंबई के ललित होटल में हथन। कांग्रेस के सभे 44 विधायक फिर से राजस्थान के जयपुर में भेजल जा रहलन है। शिवसेना, एनसीपी, कांग्रेस के दावा है कि महाराष्ट्र के कुल 288 विधायक में उनकरा 154 विधायक के समर्थन प्राप्त है। शिवसेना, एनसीपी और कांग्रेस राज्यपाल के समक्ष ई सब विधायक के पैरेड करावेला भी तैयार हथन। उन्हें जे दूसर बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री बनलन है देवेंद्र फडणवीस, उनका दावा है कि उनकरा भी 173 विधायक के समर्थन प्राप्त है। भाजपा दावा कर रहा है कि वो 30 तारीख के महाराष्ट्र में बहुमत साबित कर दे। अब ई महाराष्ट्र के सियासी उठा पटक के बीच अलगे अलगे नेता के अलगे अलगे राय है। आज 5,42,000 महिला देतक साक्षरता महापरीक्षा। ई परीक्षा में बिहार के गया जिला में सबला बेसी 45,780 महिला शामिल होतन। हाजीपुर पटना में मुथूट फाइनेंस कंपनी से 55 किलो सोना के लूट हो गए, जेकर बाजार में कीमत 21 करोड़ रुपया आंकल गेल है। हांगकांग में चीन के खिलाफ छात्र सभा के प्रदर्शन लगातार जारी है। अब छात्र सभा के गार्जियन भी ई आंदोलन में शरीक हो गए है। इटली में भारी बारिश होवे से पूरा जनजीवन अस्त व्यस्त हो गया है। इराक में लंबे समय से सरकार के विरोध में प्रदर्शन जारी है। बिहार शरीफ के कल्याण बिघा में लगावल गेल जनता दरबार, जेकरा में जनता सभा के शिकायत सुनल गेल। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र हिसुआ में बूढ़ा, विधवा और दिव्यांग सभे लेल जांच शिविर लगावल गेल, जेकरा में बूढ़, विधवा और दिव्यांग बड़ी संख्या में शामिल होलन। कलेर प्रखंड के सभे पंचायत में विकास मेला के आयोजन करल गेल। आजाद पार्क स्थित गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 291 के आयोजन कयल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलन। ईडन गार्डन कोलकाता में चल रहा डे एंड नाइट मैच के दूसरा दिन भारत 9 विकेट पर 347 रन बना के पारी घोषित कर दे। वहीं जवाब में बांग्लादेश अपन दूसरका पारी में 6 विकेट पर 1 रन से आज आगे खेलना शुरू करा। ई टेस्ट मैच में गुलाबी गेंद से भारतीय कप्तान कोहली अपन पहला शतक बनौलन। वो कुल 136 रन बनैलन। कोहली के ई 27वां टेस्ट शतक है। टेस्ट के पहिलका दिन 5 विकेट लेवे वाला ईशांत शर्मा दूसरका दिन बांग्लादेश के खिलाफ 4 विकेट ले चुकलन है। भारतीय मुक्केबाज विजेंदर सिंह जीतलन लगतरिये 12वां खिताब। घाना के पूर्व राष्ट्रमंडल चैंपियन चार्ल्स आमुडू के हरैलन। और एक बेर फिर से अपने सभे के मगहिया खबर में भुलेटन काका के राम राम।